आज कोई बोले हे का कि फिल्म कमाई से हॉस्पिटल बनाहूं करके आज तक? कोई नहीं बोले। अतना फिल्म बनत छत्तीसगढ़ में, कोई बोले हे आज तक? लेकिन वो बीड़ा ल हमन लेके चलत हन, उचाक चलत हन। आज अतना चार समाज के बीच में बोलत हन, चार समाज ला गुरु के समान माने जात हे। कई झन कहिथे कि झूठ बोलथे, है ना? भैया, सच्चा सतनामी जेन बाबा जी ला मानथे, वो गिरौदपुरी के माटी में आके कहीं भी रहे, कभी झूठ नहीं बोल सके। तो 300 रुपया, 500 रुपया भट्ठी बंद रहिथे, शराब लेके पी देथे। सही बात है भैया। हर समाज के आदमी मन ह। तो 100 रुपया का अगर टिकट लेके संगवारी हो देखे बर जाहू, तो जनहित में लगही, जन सेवा में लगही। तो अभी मैं पहुंचा संगवारी हो, देख सकत हो गिरौदपुरी धाम पहुंचे हूं। जैसे आप मन ला पता है कि 17 जनवरी के हमर मूवी आवत है, पिक्चर के नाम है डोली लेके आजा। किशन सेन और मंजिमा सांडिल है ये फिल्म में स्टार कास्ट। पूरा एक्टर एक्ट्रेस मन पहुंचे हैं बाबा जी के आशीर्वाद ले के लिए। तो चलो आप मन ला दिखाता हूँ का कुछ एक्टिविटी होथे यहाँ पर और का कुछ होने वाले। बाकी आप मन देख सकत हो यह मेन मंदिर के गेट है। चलो चलथन अंदर। और ये मोर पीछे में देख सकत हो कुतुब मीनार वगैरह भी है, ठीक है ना। और पूरा ब्लॉगर वगैरह मन भी आए हैं, बहुत ही ज़्यादा मजा आत है। और यहाँ का माहौल आप देख सकत हो किस तरीका से है, 3 बजने वाला है दोपहर के, किस तरीका से माहौल है। फुल फॉर्म में भैया, तो पूरा फुल फॉर्म में, जबरदस्त। गुरु के मानने वाला मन हमेशा फॉर्म में रहिथे। का बात है, पहली बार आप मन सिक्स लगा दे पूरा, पहली बार। नया महीना और नया मूवी। हम नया मूवी का करे। भाई, नया मूवी, नया साल बिल्कुल धमाका होबे करी, काबर हमर टीम इतना मजबूत टीम है और ये जगह ऐसे जगह है, ये जगह ऐसे जगह, देख सकते हो सबके चेहरा में मुस्कान है, सबके चेहरा खिल उठे। तो ये बाबा जी के आशीर्वाद तो हमन ला मिलते रहिथे, लेकिन आज यहाँ तो बहुत खुश हो, धमाका तो होबे करी। एक ही नारा, एक ही नाम। एक ही नारा, एक ही नाम। आरती होवय सतनाम साहेब के, पांच आरती पांचों पंथ चलावे, पांच आरती पांचों पंथ चलावे। दास बाबा की जय। और हमन तपोभूमि गिरौदपुरी धाम में आए हन, जो कि आप सब भली भांति जानते हो, पूरा दुनिया जानथे। संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा जी के महिमा ला, बाबा जी के सत्य के मार्ग के रास्ता ला। और आज हमन पूरा डोली लेके आजा टीम बाबा जी के आशीर्वाद ले बर आए हन। वैसे तो हर महीना आते रहिथन, लेकिन आज खास वजह है, हमर उद्देश्य बहुत बड़े है कि 17 जनवरी के हमर पिक्चर आथे, जेमा हमर उद्देश्य है ओकर जितना भी कमाई होही, जितना भी हमला लाभ होही, ओकर हॉस्पिटल बनाना है बाबा जी के नाम से। ये हमर महेंद्र महेश्वर जी के तो हमर जुनून है, तो ओकरे आशीर्वाद ले बर आए। तो और बाकी हमर बड़े भैया पुजारी जी बताही कि आशीर्वाद अपन दी भैया का, अपन आशीर्वाद से दो शब्द भैया। तो सबसे पहली समाज सब झन ला जय जय सतनाम। जय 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 सतनाम। आज बाबा जी के आशीर्वाद से आज गिरौदपुरी में हमार संत समाज पूरा डोली लेके आजा पूरा टीम आए हैं। आज बाबा जी के आशीर्वाद ले बर आए हैं। एमा पैसा कमाए के तरीका नहीं है, पैसा अलग है, लेकिन आज बाबा जी के आशीर्वाद से आज पूरा छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ नहीं पूरा प्रदेश में, प्रदेश नहीं पूरा विश्व में आज बाबा जी के आशीर्वाद से पूरा मानव समाज बर गुरु घासीदास हॉस्पिटल खोले जाही। इसी पैसा से, ये पैसा कमाए के तरीका नहीं है, लेकिन इसी पैसा से आज छत्तीसगढ़ में आज गुरु घासीदास के नाम से हॉस्पिटल खोले जाही। कई झन कहिथे कि झूठ बोलथे, है ना? भैया, सच्चा सतनामी जेन बाबा जी ला मानथे, वो गिरौदपुरी के माटी में आके कहीं भी रहे, कभी झूठ नहीं बोल सके। ये महेंद्र महेश्वर जी के जबान है। आप बस हमर सहयोग प्रदान करो, आप हमर संग संग चलाओ और एक मिसाल बनी हॉस्पिटल के रूप में संत श्री गुरु घासीदास बाबा जी के नाम से बिल्कुल हॉस्पिटल बनी। लेकिन ये सपना बड़े है और ये मा काम भी बड़े, तो आप सबके आशीर्वाद और सहयोग बिना अधूरा है। के बिना अधूरा है। तो ओकर सेती हमन बिल्कुल आप सबसे रिक्वेस्ट करत हन कि बिल्कुल हमर सहयोग करा। और 17 जनवरी से हमर पिक्चर लगत है, आप ला जब समय मिले बिल्कुल आहू। कई झन बोलथे कि महेंद्र महेश्वर झूठ बोलत हे, नहीं बनावा कहिथे, तो मैं ना तो गिरौदपुरी धर के ला, तो चल के तो सच्चा सतनामी है और सतनामी की जुबान हमर पक्का है मा। आज दिखावा वाला काम नहीं करत हन। आज हमन जो हमार जो चटवापुरी धाम हवय, वहाँ से हमन स्टार्ट करेन अपन गुरु का आशीर्वाद लेके, बाल ब्रह्मचारी अपन अमरदास गुरु के, है ना, वहाँ से हमन स्टार्ट करे हन, बोर उर के भी बढ़िया कार्य करे हमन। तो झूठ वूठ ये कई झन जो अफवाह करत हवय, वो तो सब, अब वो तो जनता डिसाइड करही ना जी, बताए के जरूरत ही नहीं है। बताए के जरूरत नहीं है, सही बात। जब हम करके दिखाबो तभे तो मानही ना, लेकिन हम करबो ना भाई, जब वादा करत हन जनता से। लेकिन ये सपना कब पूरा होही? जब जनता पिक्चर देखे बर आही त। सही बात है। आज तो 200-300 रुपया, 500 रुपया में साले भट्ठी बंद रहिथे, शराब लेके पी देथे। सही बात है भैया। हर समाज के आदमी मन ह। तो 100 रुपया का अगर टिकट लेके संगवारी हो देखे बर जाहू, तो जनहित में लगही, जन सेवा में लगही, मानव कल्याण के लिए लगही। काबर कि हॉस्पिटल बनाए बर जात हन, तो आप मन के भी सहयोग चाहिए और आप मन के सहयोग के बिगर पूरा अधूरा हवय। और कई झन भैया ये भी किथे कि महेंद्र महेश्वर जी सतनामी समाज से आथे और गुरु घासीदास हॉस्पिटल नाम से बनही, हाँ, हाँ। तो सतनामी बर के इलाज हो, ऐसे बात नहीं भैया। बाबा जी के सबसे बड़े उद्देश्य मानव मानव एक समान। अच्छा सर, दूर करो, काबर कि हमारे बाबा जी। जी। लोग तो ये भी कह रहे हैं, फिल्म बनाने से अच्छा अगर वो सिर्फ हॉस्पिटल ही बना लेते, काहे फिल्म बनाए, फिल्म का हॉस्पिटल के नाम से प्रचार कर रहे हैं सर। हॉस्पिटल बनही जरूर, लेकिन उतना जो पैसा है ना, उतना कुछ नहीं। हॉस्पिटल मतलब करोड़ों के लागत में बनथे तो। पिक्चर बनाए के मकसद ये हवय, आज करोड़ों रुपए लगा के हम पिक्चर बनाए हन। ठीक है, करोड़ों रुपए लगा के पिक्चर बनाए हन, 1 करोड़ रुपए भी हमार वो हॉस्पिटल में जाही, आगे भी पिक्चर के काम करबो। एक बोलथे ना बिजनेस। बिजनेस, हाँ। भाई, जब तक मैं बिजनेस नहीं करहूँ, तब तक कैसे कुछ चीज ला मैं पूरा कर पाहूँ? तो ये एक बिजनेस है ये, हाँ। ठीक है? सही बात है। आगे बनते रही, कमाई आते रही, मानव कल्याण में लगते रही, जन सेवा में लगते रही। ये बिजनेस है ये, हाँ। बिजनेस के रूप में देखो ये ना, एमा 15 से 20 करोड़ रुपया खर्चा हवय। 15 से 20 करोड़ रुपया, 15 से 20 करोड़ रुपया कोई मायने नहीं रखय, लगा सकथन, ऐसे कोई बात नहीं है। लेकिन ये एक बिजनेस है। कई झन ला जो ऐसे शब्द करथे, ओमन ह सुनव भैया, चैनल के माध्यम से बताना चाहता हूँ, ये एक बिजनेस है संगवारी हो, और बिजनेस के माध्यम से ये चीज ला हम पूरा करबो। काबर आगे भी तो वही चीज चाहिए ना। आज आधा कीमत में जो इलाज करबो कहात हन, कहाँ से पैसा आही? जब तक मोर अभी अउ बिजनेस है, जहाँ से मोर दाल रोटी चलथे, वहाँ से मैं पैसा निकाल के एती फिल्म बनाए हवं। अउ ये आगे बनाते रहिबो तब हो चलही भैया आगे। मतलब 50% जो हमन बोले हन किशन भाई कि आदमी के छूट रही, जहाँ 1 लाख लगथे वहाँ 50,000 में इलाज होही, त कहाँ से लाबो हमन हा? त कुछ ना कुछ बिजनेस तो करे लगही ना भाई। त ये एक फिल्म बिजनेस लाइन है, बिजनेस करत हमन। त वो भाई मन ला आपके चैनल के माध्यम से बताना चाहूँ, ऐसे अफवाह बिल्कुल मत उड़ावय। और देखो जी, जो बाबा के लाइन में रहिथे, वो कभी झूठ नहीं बोलय। बिल्कुल, तो ये जीवन में बिल्कुल मत रहू, चाहे वो समाज के लिए कह के सर कटा दिही, लेकिन झूठ नहीं बोलय। आज कोई बोले हे का कि फिल्म के कमाई से हॉस्पिटल बनाहूं करके आज तक? कोई नहीं बोले। अतना फिल्म बने छत्तीसगढ़ में, कोई बोले हे आज तक? लेकिन वो बीड़ा ल हमन लेके चलत हन, उचाक चलत हन अपन। आज अतना चार समाज के बीच में बोलत हन, चार समाज ला गुरु के समान माने जाथे, बोलथे हमार सियान मन हा। अउ इनकर सामने में झूठ बोलबो आज मीडिया के सामने में, त फिर का जबान रही? ये हमार जबान नो हे, गुरु के जबान है। क्या बात, ताली बजाओ भाई एक बार। बिल्कुल भैया हो, ऐसा कमेंट मत करो भैया। हॉस्पिटल ही काबर बनवात हो? कुछ तो जन कल्याण कर सकत रहे, हॉस्पिटल ही बनाए के कैसे टाइम रहिस? अब देखो यार, जन कल्याण के मतलब सबसे बड़े बाबा जी का बोले हवय, अगर तुमन ला बनाना छे, कुआं खोदवाओ, अच्छा। तालाब बनवाओ, स्कूल बनाओ, हाँ। अनाथ आश्रम बनवाओ, बोर कराओ, कोई भी जीव हा अगर वो तोर कराए कोई चीज से, अगर जैसे बोरे कराए हस, तालाब खोदाए हस, कुआं नहाए धोए काम आही, कोई जीव पानी पियत हवय, अब जीव जो अउ इंसान है तो मांग के पी ली, अउ बाकी जो जानवर हमार अतना जो अतना जीव जंतु है, वो मन हा कैसे करही फिर? अगर ये पानी पियत है, मान ले जाए तो तोला आशीष दिही भैया। अच्छा। तभी से ही एकर वादा कर दे रहेन हमार डायरेक्टर से भी, जतना फिल्म म कमाई आही, जब हमन प्रचार चालू करबो, जतना हमार, जैसे हमार बाबा जी का भी जो जयंती चलत रहिस हवय, जेमा कलाकार भाई मन ह, वीरेंद्र चतुर्वेदी जी, गोरेलाल, श्याम कुटेलिया, हमार किशन भाई, हर मंच में हमन ला जगह दे हे, अउ समाज मन हर मंच में जगह दिस हवय, 5-5 मिनट, आधा आधा घंटा, कतना सम्मान करे हवय। तो ये कोई झूठ वूठ बात नो है भैया, पहली से ही हमन डिसाइड करे रहेन कि हॉस्पिटल बनना था ये पैसा से करके। काबर हमार मन के वो बिजनेस है जी, हमार मन के घर चलथे, दाल रोटी चलथे, हमार उरला म छोटे मोटे फैक्ट्री है, ओकर से हमार दाल रोटी चलथे, घर परिवार। महेश्वर जी है और जो हमारा अभिनेत्री है फिल्म के, और मैं राजू पंकज, हमन के सबके कहना है, आस लगा के आए हम बाबा तोरे चरण मा, आस लगा के आए हम बाबा तोरे चरण मा, अर्जी सुन ले अउ बिनती सुन ले हमर गरीब के, अर्जी ला सुन ले, बिनती ला सुन ले हमर गरीब के। तो वोही जाने महिमा ला तोर, हो गुरु बाबा, वोही जाने महिमा ला तोर, अउ वोही जाने महिमा ला तोर, हो गुरु ज्ञानी, वोही जाने महिमा ला। जे ह मन से भजन करे तोर, हो गुरु बाबा, वोही जाने महिमा ला तोर। यही आशा और विश्वास के साथ हमर पूरा राजश्री के टीम बाबा के चरण में माथ नवाए बर आए हन। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की।